अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीअं त ही वीडियो उन मक़सद लाइ ठाहियो वञे थो जिन दोस्तनि सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे लेक्चर जो इम्तिहान ॾिनो आहे, उन्हनि जे इंटरव्यू जे तयारीअ लाइ ही वीडियो तयारु कयो वञे थो। शहर जी लुग़वी माना। शहर शऊर मां मुश्तक़ आहे, जंहिंजी माना आहे अहसास करणु। हक़ीक़त इहा आहे त हसीन तख़यलात, लतीफ़ मुआनी ऐं दिलकश नज़ारनि जे अहसास खां शाइर जो रूह मुतासिर थिए थो। शाइर जी ज़ुबान उन्ही अहसास खे मौज़ून लफ़्ज़नि जे शकिल में मंज़ूम कयो छॾे। गोया शाइर जो शेर हिकु ख़ासि क़िस्म जो अहसास व शऊर आहे, जो ॿियनि लफ़्ज़नि में खणी ईअं चइजे त मौज़ून थिए थो। आम कलाम जे मुक़ाबले में इहो अहसास ज़्यादा बुलंद थिए थो त हिन में उत्तम दर्जे वारी शऊरियत जी सिफ़त मौजूदु आहे। इन करे हिन खे शेर चयो वञे थो। शेर जी तारीफ़। अलामा इब्न रशीद, जेको उरूज़ जो इमाम मञियो वञे थो, सो पंहिंजे किताब अल उम्दा में लिखे थो त शेर जो बुनियादु 4 ॻाल्हियुनि ते आहे: लफ़्ज़, वज़न, माना ऐं काफ़िया। याने इहे ई शेर जूं हदूं आहिनि। मतिलब त जंहिं कलाम में वज़न, काफ़िया ऐं बामाना लफ़्ज़ हुजनि, तंहिंजो नालो शेर आहे। उम्मीद आहे तव्हांखे वीडियो पसंदि ईंदो ऐं दोस्तनि ॾे बि शेयर करियो ऐं वीडियो ते कमेंट्स बि करियो।